لمبه به لګي سالن په خینو پیاز غوړی به ولې غوړی نه پس به بیا څه چلو کې پیاز راوړي پیاز نه پس ټماټر او بیا داسې لګونه څنګه غوښه मसाला वगैरह रखता है क्या देखिएगा लगनी पड़ेगा तू लगेगा ना और हाँ तासे तो लगेगा बस टमाटर वाला नहीं लगेगा तो original de cuando de kate la pesca fruta tomato barato टमाटर में लगी प्याज लगी प्याज उसमें लगी मन लग जाते हो को प्याज हालत कम वाला करना खैर देखिए दस रगड़ प्रिपेयर नो रगड़ अजय रगड़ पके नो ओहो ये लोग मर्दन बुस्ती बोली बोले वो हरा मेरे बोली वो टिविस्टी है ये मर्दन कल मुश्किल है कल बस वो बोतल लगी वो नहीं करना ज़ायका फासिल नहीं बस ना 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 टमाटर को दूबो शी करना टमाटर लंबी बकोल वाली बस टमाटर को वाह वो दूबो शी करना दा टमाटर खपले ऊपर कई करना बस टमाटर वो शी हो जा वाह तो बोल बना तो वाह दे टमाटर से करना तो वाह हम तो पति लगा शी खल करता टमाटर नहीं खल सीधा सट सट पाती की सट सट हो सट सट करने पाती की मना वाह उसको दाल मटन में बचे वाह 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 दे ना बोलो غوښې د اوبه چې ته لاړې شي دا سپېره شي دا غوښه ده خو دې ته اوس ته اوبه ولې دا خو یوازې په دې کې نه پخېږي نن به ډېر زبردست راځي وایه څنګه تریو به وي نه کم ده ما د معلومه نه نو Dera. Water.
काही म्हणा आणि तो बरं मला लागलं मोठे शेत वाचले जगाले टाकायची वसा नरो नवरी त्याचा मोबाईल बांधता हा व्हिडिओ बांधता मिसारा कम दे गिरा कमी सारा वाला बस का ना तो मस्त दाखव सर्व तो होता तर आणा का तो जो वो तो करते हो जाए टमाटर भी एक खाल का खाल शी ना तो सोरना शी तो बोल रहा हूं मैं तो बोलो कर दो बुगर भी करा नो ये भी तो इथे किती लागतं बरं आता याच्यावर बोलू शकतो